न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार अउ स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। त चला आज के खबर के शुरुआत करबो। प्रदेश स्तरीय भेंट मुलाकात कार्यक्रम अंतर्गत सीएम भूपेश बघेल भाटापारा विधानसभा क्षेत्र के ग्राम कड़ार पहुंचिस। एकर पहिली सीएम ह क्षेत्र म प्रसिद्ध आस्था के केंद्र मावली माता के दर्शन कर आशीर्वाद लेहिस। सीएम ह सबले पहिली रीपा के द्वारा संचालित कार्य के निरीक्षण करिस, फेर हितग्राही मन ल जरूरी सामग्री वितरित करिस अउ 128 करोड़ 54 लाख के विकास कार्य के लोकार्पण अउ भूमि पूजन करिस। साथ ही भेंट मुलाकात के दौरान हाट बाजार क्लिनिक, बेरोजगारी भत्ता, स्वामी आत्मानंद स्कूल, राशन कार्ड, कुपोषण अउ कर्ज माफी जइसे विषय म लोगन से सीधा संवाद करिस। उहें, सीएम भूपेश ह क्षेत्रवासी मन के मांग म करही मेकरी म आत्मानंद इंग्लिश स्कूल, भाटापारा म सर्व सुविधा युक्त मंडी, इंडोर स्टेडियम निर्माण, बिटकुली म जिला सहकारी बैंक, निपनिया म थाना क्षेत्र म सड़क निर्माण समेत 13 मांग मन ल पूरा करे के घोषणा करिस। भाटापारा कड़ार में यहाँ भेंट मुलाकात कार्यक्रम, रीपा का भी हम लोगों ने निरीक्षण किया, मौली माता के दर्शन किया, सभी किसानों से बात की, सब लोगों ने ऋण माफी का और 25 रुपये क्विंटल में धान खरीदी कर रहे हैं और राजीव गांधी किसान न्याय योजना का लाभ उठा रहे हैं। गोधन न्याय योजना और भूमि श्रमिक न्याय योजना और बेरोजगारी भत्ता का लाभ भी ले रहे हैं। उसी प्रकार से मुख्यमंत्री सुपोषण योजना, मुख्यमंत्री स्वास्थ्य योजनाओं का भी लोग लाभ उठा रहे हैं और बहुत सारी जानकारियाँ सब लोगों से लिए और सब लोगों ने संतोष व्यक्त किया। मैं सबके प्रति आभार व्यक्त